कितने आदमी थे? सरदार, पूरे दू ठन कुकुर पिला। गधे के बच्चे। हे, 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 अंते, अंते कहि दिस। अब ते काबर दांत ल निपोरत हस, तोला का होगे? लागथे सजा मिले के डर में साले ह बौरा गे हे। अंते तंते कहे तेकर सेती हांसी लाग गे, सुअर के बच्चे कहिके नइ कतेस। अच्छा, अब ते मोला सिखोबे, सुअर के बच्चे। अब बने लागिस, भुला जहूं, आगे ल बोलन धर मोला। गधा पीला हो, ओ मन ह नान नान दू ठन कुकुर पीला, अउ तू मन ह यहा सांगर मोंगर जवान आदमी। तभो ल वापस आगो खाली हाथ, का समझो हो? सरकार ह तुमन ला बने कही, तुंहर थोथना के आरती उतारही, तुमन ला सोहराही। नान नान कुकुर पिला ला डर्रा के वापस आगो, मोर इज्जत ला पूरा कचरा म मिला दो, एकर सजा मिलही तुमन ला, जरूर मिलही। सरनिठल्ला के नाम तुमन पूरा घुरवा म बोज के रख दो। अरे ओ सांभा, कतका इनाम रखे हे रे सरकार ह मोर ऊपर? सरदार, पूरा 2.5 रुपया। सरकार ह डाकू निठल्ला ऊपर सिर्फ 2.5 रुपया इनाम रखे हे, सब तुंहर मन के सेती। साले हो, कोई भी गांव में लूटपाट करे ल जाथन, नान नान पिला कुकुर मन ल डर्रा के वापस भागत आ जात हो। साले हो, यहू ल नी देखो, सरदार ल राहत कुकुर मन ह चाबत हे, ते छोड़ाथन, अतका नी कहो, तुंहर मन के सेती। पउर साल गे रहे हों एक गांव में, कुकुर के पूछी ह खुंदा गे, ते मोला हबक डरिस, फेर एक झक ह मोला छोड़ाए बर नी आहो। आज भी मोर पिछवाड़ा में अतका दरद करथे, मैं ठीक से बइठ नी सकों। मैं तो बताए लों का सरदार, ओदे तुतुलाबे, तुतुलाबे कहिके। खामोश, मुंह बंद कर। साले तोरे सेती थरे आधा हा। मैं तात लो हूँ, मैं पते पताए लो हूँ का? साले तोरे सेती थरे कुकुर हाबे, कुकुर हाबे कहात रहेस तेला मैं हा सुते हाबे, सुते हाबे समझे हों। मैं तोला कोप्पर असन घसेटत तीरत लाए रहों ना सरदार। साले, एहसान कर रहेस, कोप्पर असन तीरत लाए रहे ते उठा के लाए रहेस का? एकर मतलब ये नहीं कि सरदार तुमन ला छोड़ दिही, एकर सजा मिलही, जरूर मिलही। सरदार के नाम ला मिट्टी में मिला दो, एकर सजा तुमन ला जरूर मिलही।